सबिता खाना बना लेलू? ना दीदी, अभी तनका लेट बा। अरे जल्दी कर, लेट नहीं के होत। कहाँ जाए के बा जे इतना हड़बड़ाल बाड़ू? वोट देवे और कहाँ? का दीदी, हमनी खाली पुरुष लोग के हरदम वोट दे, महिला लोग के मौका कहिया मिली? ऐसो मौका मिलल बा तबे तो जल्दी चले के कहतानी। देखा सबिता, कौनो भी वर्ग के हित के बात संबंधित वर्ग ही उठान करे वाला भइला से हमनी महिला के हक हित खातिर समानुपातिक महिला उम्मीदवार मासूम खातून 12 क्षेत्र नंबर 1 ख से प्रदेश सभा सदस्य पद खातिर चुनाव लड़तानी। ई मासूम खातून के बाड़ी? हरनैया के इस्लाम अंसारी नेताजी के पत्नी बाड़ी, जे कर्मठ, सुयोग्य आ ईमानदार नेत्री बाड़ी। ठीक बा दीदी, अब खाना बादे में बनी, चली पहले मासूम खातून के वोट दे के आवल जाओ। ठीक बा, चलो वोट भी देवल जाई आ उनका खातिर दुआ भी कल जाई। जीती हमर मान कहता। आदरणीय सभी मतदाता मालिक के महिला नेतृत्व स्थापित करावे खातिर, महिला हक हित खातिर महिला लोग के नेतृत्व में पुगल जरूरी बा। महिला वर्ग के हक हित के बात महिला मात्र उत्थान करे वाला भइला से 12 जिला निर्वाचन क्षेत्र नंबर 1 ख से प्रदेश सभा सदस्य पद खातिर नेकपा माओवादी केंद्र के तरफ से विकास प्रेमी, समाज सेवी, ईमानदार महिला समानुपातिक उम्मीदवार मासूम खातून के चुनाव चिन्ह हसुआ हथौड़ी छाप में मोहर लगा के भारी मत से जीताई। इनकर जीत सभे महिला के जीत बा। तो याद रहे, मासूम खातून के चुनाव चिन्ह हसुआ हथौड़ी छाप।